शाणी बाईन जातानी आज 13 दन वेगे। नाम वो बाईरो दी छ, पेलो नाम शाणीबाई आणि दुसरो अनुसयाबाई। ई मरण सेनत आयवाळो छ आणि सेनत जाणो छ। जाणो छ, जाणो छ। पण जाणू लागे हिशोबेती, आयचा हिशोबेती तो जायरो बी हिशोबेती। केरी घर आपण पामण गे तो आपणेन कमीत कमी आचो जेवण खराणू अन आपणेन गादी गलीचा नाकन आचो सवारणू। हा, वो पद्धतीती रेणू लागे। वो पद्धतीती आपणेन पामणो कती जाणू लागे। आपण आयचा पामण अन आपण रात भरेम जर गोदडी भिजोया, हा, जमेनी। वो पामणेन वो घरेवाळा तो आचो केनी, पण टांडेम सुद्धा सारी छिछी वे जावच। अन ये दी दने माई पामणेन सोई लाग जावच, सोई। कारण केर छ मार पुरोई भजन वेनी। म हानू कोचो 10 मिनिट चान्स, वेळे हिशोबेती शेतकाम करो लागच। कारण केर छ, लुटलिये रे लुटारू धन माणसारो, लाख मोलेरो सामान हो। लुटलिये रे लुटारू धन माणसारो, लाख मोलेरो सामान। लुटलिये लुटारू धन माणसारो, लाख मोलेरो सामान। लुटलिये लुटारू धन माणसारो, लाख मोलेरो सामान। एरे माई सोनो चांदी, एम भरे हीरा मोती। एम भरे हीरा मोती, एम भरे हीरा मोती। फूल पड जाय, जिंदगी जाय, जिंदगी तार जाय रोती रोती। जिंदगी तार जाय रोती रोती, जिंदगी तार जाय रोती रोती। मत करेस अभिमान तारो, लाख मोलेरो सामान हो। लुटलिये रे लुटारू धन माणसारो, लाख मोलेरो सामान। तारो, लाख मोलेरो सामान। हो, हो, हो। काई करतं? एर माई वाना वाना मोले मोलेर सामान छ। हा बा। पण हम कदर कोनी कर रे। करे कोनी। हमेन जे ये माई नाकेर छे जो काय आटम हम नाकले रेचा। नाकले रेचा। दारू पिले रे, पुडी खाले रे, खर्रा खाले रे, हा बा। गांजा पिले रे। वा, वा, वा। पछ ये माईर पार्ट खराब होत, खूप अनमोल पार्ट छ रे, मळेनी। कोनी, वो पार्टे सारू म्हणजे वो आईल नाकरे छ। कारण के छ, लुटलिये रे लुटारू। लाख मोलेरो सामान हो। लुटलिये लुटारू धन माणसारो, लाख मोलेरो सामान तारो, लाख मोलेरो सामान। ए, नटेती मळोच मनक्या जलम, खारो छ कपीको भिया, तोन कळ। खारो छ कपीको भिया, तोन कळ। खारो छ कपीको भिया, तोन कळ। अरे तारे माव बस बेईमान तारो। लाख मोलेरो सामान हो। लुटलिये रे लुटारू धन माणसारो, लाख मोलेरो सामान। तारो, लाख मोलेरो सामान। आहो। साधू संत केमेले छ। हॅलो। 84 कोटी योनी भोगेशिवाय ई मानव मळेनी। मळेनी। अवचितच येन हवा लागत मानवेर। वा, वा, वा। खूप कष्टेती मळोच। मळोच, आचो। आणि खूप भाग्येती ई मानव जन्म मळोच, ये मानवेन सेवा तर कळच। कळच, कळच। हिशोबेती रेन जावा, हिशोबेती रेताणी। आपण पुसदेवाळो ब्यारा तेन को साटावाळे हिशोब तो तू आपणो एक दन हिशोब वेवाळो। वेवाळो छ। हा, हा। एवढी मर्दा वटान दारू तो लार एवढी फेरफार फेरफार चालू रे। वेगो। हा। आचो वियतो। हा, आचो वेगो। आचो वेगो कच। अन खराब वियतो खराब वेगो। लारच वात करते चालत, वातच करते। लुटलिये रे लुटारू। लाख मोलेरो सामान हो। भगवान देखे सारू आरजी। आतो रोया बला पचाय तार टाकी। आतो रोया बला पचाय तार टाकी। भूल चालो काई रे चाल दारो। बोले रो सामान हो। लुटालो धन मान तारो। लाख मोले रो सामान। हलो तारो। लाख मोले रो सामान। हो, हो, हो। भजन पूरो वियो कोनी, पण एक वात केदू छू। आपण वात कशी वेरी छ? कशी वेरी छ? आपण वात कशी वेरी छ? इमानदारीरो काईच कोनी रेगो आज। कोनी रिदो शे। बेईमान पेट भरन खारो छ। हा। इमानदारीती एक मनक्या चार कॅन्टीन लगा नाको। लगा नाको। 2 रुपया कट, 2 रुपया कट, ओरिजिनल दूधेर चा वेचरो, कोई कोनी लेरे। हा बा। ओन दुसरे दन हमार बळू भिया सरीक केना के ई धंदो तार बराबर छेनी। हा। ई धंदो तार इमानदारी छ, ई कर मत। बेईमानी धंदो, तोन कूछू, बळू भिया केदिनो, ओन सल्ला दे नाको। वा, वा। देख कला वो तू जातानी 10 रुपयार गांजर ला। हा, हा। हाटेम जातानी 10 रुपयार गांजर ला। लियायो। अन गांजर लान तार माईर घरेर माई लटका दे। लटका दे कला वो। अन बार बोर्ड लगा दे। लगा दे। 10 रुपयार बोर्ड लकना घरत। हा, हा। 10 रुपयात गांजर हलवा। हलवा। 10 रुपयात गांजर हलवा। हलवा। 10 रुपयार जतरी गांजर आई जको माटी दोराती भांद दिनो, घरेम लटका नाको। वा, वा। हरिचंदे सरीक गो। हा। 10 रुपयाम गाजर हलवा कतीच मळेनी। वा, वा। अन माटी 10 रुपयार हलवा देरोच कलाव, गाजर हलवा। वा, वा। माटी तिकीट काढली दोन घरेम गो। गो। घरेम दी पैलवान पोस मेलो मनक्या। हा, वा। वरत घरेम दी छपचार। हा, वा। आये की तमेन सुरूच करेरो कलाव। हा। घरेम धसे। हा। दोई छपचार भिड़े नरमो गार करना के कुटकुटन। हा, वा रे वा। अन पछ बार आंताणी बोर्डे सामू देखो। हा। बरोबर छ कलाव, 10 रुपयाम गाजर हलवा। हलवा। पिसा कशेर लेरो छू भिया कलाव, म गाजर हलाय। हलाय, वा, वा, वा। ये कोंटान मारचा, वो कोंटान मार। कतई हलाव गांजरेन, हा। हानू हलाव कर। हा। घरेम जान चान्स गांजरेन हलायर भी टाइम छेनी, मळनेर बॉक्सर वच, मळनेर बॉक्सर। एक दनेर 5-5 हजार रुपया धंदो आवन, जे हरिचंद तू माई जर चलगो, हा। डबल आन केस मन मळनेर कुटे करन। कोनी, कोनी। दुसरेन तोन मार खरायर छेनी। हा, हा, जमानो हिशोब आसो आवगो। कारण के लुटली। हो, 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 हो। सद्गुरुनाथ भगवान की। बोलतो बोलतो काई आपे शब्देती तम दुग्गे वियो, म तमार मुंड्यांग माफी मांगू छू आणि मार दी भजनेन आता म पूर्ण विराम दूचू, असो जाहीर करू छू।